बदामन हूँ चढ़दर, है मला, मघान भी चढ़दर, घासिन भी चढ़दर, चढ़दर मला। तो अदिन दे एद्दर कि कर्मस एन्ने चड्डस, धर्मसी ख़ेस्सन, लेकिन धर्मस गे कम मा मंजा। एम भी चढ़ओ, नेखान दे खड़ओ, तो आद कम मा मनो। बाकी उल्ला नीम बअदर ईद बदाम हिके। बअदर मला, ईद मघा हिके। लेकिन करम हेद्दे होचकर ईद घासी हिके, फलना घासी, ढेकना घासी। लेकिन करम राजस हेद्दे होचकर तो पूंप हिके। पूंप। बअदर का मा बअदर? बअदन। नामे धरदर का? मला। ई ढुढरी घासी हिके, दुब्बा घासी हिके, चेपटा घासी, एन्ने बअदर का? मला। पूंप हिके। अब पूंप हिके, तो पूंपन करम राजस मइय्याँ अरगना चाही या आलारिन लौना चाही? अब एंगन तेंगा। अरगना चाही। अरगना चाही तो मुरुख लेबदाय के अरगना चाही का काना कि असन अरगना की दव लेकन आस तुरु मन्नत नेना चाही। इदिन दिन ना अख़ना ही जरूरी रई। करम राजस मला, मात्र कुंवारी मइयर गे मला। अगर कुंवारी मइयर भरी नन्ना होला सातो गोतनीर सेवा मा ननोर धंका। एक तो आर ढोकू कोरचका रहचर हुई, डिंडम रहचर, औंगे ना सेवा नंजर हुई। मला, ई सेवा होरमर ही गे। लेकिन ई मइया गर एन्देर ना कि आ करमी मइया गे एका एका लेखे सारा चीज घुखनुम केरा जिया नू और ख़क्खरा अन्नेम आ करमी मइया नियर एमा गे हूँ ख़क्खरो बअर की ई मइयर उपास नन्ना। लेकिन आ सातो गुतनीर जे नंजकर चर सेवा अन्ने तो निमन नन्ना पड़रो, चाहे नीम बेंजरका रअदर, चाहे कुम्हार रअदर, निमन नन्ना पड़रो। तो कर्मस ही मेंजकर मला कि कर्मस करम कुटचस औंगे ना आसी दुर्दशा एन्देर मंजा, और धर्मस धर्म नंजस तो आसी दुर्दशा एन्देर मंजा। इन्ना ई चीजन दे नमन अख़ना रई, ना कि इन्ना बअदत कहीं मला कहीं करम बेचा गे या करम पूजा नना गे बरके एन्ने बअदत का? मा बअदत मला, करम बोड़े ओना गे बरके बअदत। बअदत? असमा मोख़ा गे बरके बअदत। असमा तो बीता बअदत, तो बअना चाही मला। बोड़े बअदर औंगे ना बअदर कि बोड़े ओना गे, लेकिन असमा हूँ तो मेखदर। असमा मोख़ा गे बरके, मइया गारिन तो बअके, कम से कम, कि असमा मोख़ा गे बरके, लेकिन आ शब्द नीम मोधरदर कादर। तो इन्ना नमन एक एक चीजन बारीकी तुरु नमन अख़ना पड़रो। और औंगे मना एम ई करम इन्नल खी जे अड़सा लगी, तो करम ही पूजा मंजा, लेकिन नाम ई चोखे नू सबसे ज्यादा नीम वीर महापुरुषारिन एरोर, तो निमन गुमला जिला नू इथरी, इथरी का मला? इथरी। गुमला जिला नू इथरी, कार्तिक उराँव, गुमला जिला। जतरा टाना भगत, गुमला जिला। गुमला जिला। तेलंगा खड़िया, गुमला जिला। आयता पंडित, गुमला जिला। तो सोचा एन्ने आर गे जमा मन्ना गे जगह मा ख़क्खरा लिया। तेलंगा खड़ियस एका लेखे वीर बंचस। अदी तंग्यो तम्बर रेड़वा तर रहचर और आस मुरगु नू बरचस। जोंख़, तंग्यो तम्बर जोंख़ रहचर और आस तंग्यो तम्बर ही विपत्तिन एरर की आस सोचा शुरू नंजस कि इंग्यो एम्बर ही जे विपत्ति ईर इन्दा सताबअनर अदिन एन पार मनोन। और अस्ते की मास कल्पना नना शुरू नंजस और आस वीर महापुरुष बंचस, ताकतवर बंचस, लड़आ गे क्षमता उइयस। और आ जोंख़ रअनन आस अम्बियस, इन्ना भगवान बंचस केरस। इन्ना भगवान बंचस केरस। बिरसा भगवान बअदर का मला, तेलंगा खड़िया। तेलंगा खड़िया। मतलब वीर महायोद्धा, आसी ख़ेक्खन एरे अक्कुन भी फोटो नू मला, तो निंगन अरबो चोआ पोल्ले हन्ने इतरी। ताकतवर बंचस केरस, लड़आ गे। तो अन्नेम कुछ देरी पहले बाचका चर नमा गे नेख़य नेख़य संगे लड़ना मनो। आ चीजन बाचका चर भजन ही माध्यम तुरु। तो अन्नेम इन्ना नीम धर्मेस चाला तुरु नीम लड़ाई नन्ते कालो, निमा गे सारा चीज ख़क्खरआ ओंगी। इन्ना ई मंच नू एन जे दिन भर जे बोलदन, आखिर एस्ते की ई पंडरू ख़ेसो चीरा झंडा ही डंडा ही किय्या तुरु। एस्ते की? किय्या ती। ई सरना झंडा ही डंडा ही किय्या तुरु। एमन बोलदम मला, तो आहिना नियर एथरते काली। एमन याद मल नंजकर रअदम कि एमन असन काना रई, एन्ने बोलना रई, एन्ने मला। एम बोलआ शुरू नंजकम, एमा गे अपने आप इथरी। औंगे ना एन निम्है तुरु भी। एका बारी एन मा बोलआ ओंगलकन तो चुपचाप काला कुक्कर अलकन भीड़ नू। लेकिन प्रयास नंजकन, कल्पना नंजकन कि इन्ना आर नियर एन भी बोलओन। एन्ने एन जिया जिया नू चौबीसों घंटा घोखालिकन और इन्ना एन बोलदन। तो अन्ने निमन भी कल्पना नन्ना पड़ो। तो इन्ना एन मोका मा भी चिअनर लेकिन मुरुख होदन। है मला? तो बाबा बगर अक्कर मला कि करम कहनी नम्है इवंदा दव रई और अदिन छनिक नू मेटाबअनर चिअनर। एन निमन तेंगा चाहदन। कम से कम 1-1.5 घंटा मुरुख सराबअते काले मला, मतवारर मुरुख जल्दी जल्दी बअना, होले 1-1.5 घंटा होल लग्गी काली। तो बताबआ अगर 10 जगन अगर एंगन नन्ना रओ, करम ही खीरी पहान वगैरह अगर तेंगना रओ, तो तेंगा ओंगोर। लेकिन पंडितर ओन्ने माखा नू एकाने नन्नर। 10 जगह नन्नर चिन्नर मला? हाँ? काहे कि आरिन भरना रई। पाप गा चेड़ा मरना। पाप गा निंग्है पहान पुजारर चिटकनर। करम पंडितस खंडियस किया, केरस की। ओन्द्रस की आस गड्डस का, जे पाप लग्गो, उयो कही रहे रे, मोके का है, मोके तो पेट भरना है, पॉकेट भरना है, मोटा झोटा है दस, फटाफट चलो दस। ओन चीज आर सही नन्ना, निमन एन तेंगादन। इन्ना नाम बदत मला कि एन पंचमी नू करम मनादन। बदत? हाँ? इया चंदो एदा अउला मंदन। एन्ने बदत मला? आर इन्ना करम हिके तो आर 5 बजे तरू लेकर के 12 बजे तक में सारा कहानी मेन्नर कानर। तो आद अउला ता मंजा, लेकिन नाम दोसरा अउला मेन्दत। मेन्दत का मला? अगर पंचमी नू मनादत, तो छठमी नू नम्है पूजा पाठ मना लगी, मना लगी, का मा मना लगी? और बदत कि मला पंचमी छोड़ाय के दूसरा नू मनम मा मन। ई कहाँ का बात है? नमन अख़ना पड़रो। बहुत आलर समझरर केरर। इन्ना राजी करम हिके, इन्ना करम गड्डर अक्कुन मला, तो 12 बजे तुरु पहले कहानी मेन्नर चिन्नर। आरिन असली करम मन्नर। अगर नाम बासी उल्ला, अगर दूसरा उल्ला मेन्दत कहानी, तो नाम करम ही असली पूजा मा नंजकर। काहे कि नम्है मइय्याँ दोगलापन कोरचा केरा। और बअनर कि एंग्है पद्दा मनाम मा बनो, बनाम मा बनो, एकाने मा बनो। हुरमी पद्दा नू पाठ भी रई, हुरमी पद्दा नू खूट भी रई। रई का मला? रई, रई। हुरमी पद्दा नू चंडी भी रई, हुरमी पद्दा नू अखड़ा भी रई, हुरमी पद्दा नू चाला भी रई, हुरमी पद्दा नू मसड़ा भी रई, हुरमी पद्दा नू कुंडी भी रई। रई का मला? रई मला? तो निंग्है अलग, अलग इसगन मंजा। अलग असन मनी जे पाँच गो पद्दा मिलाय के ओन्टा चाला बनी। और अदिन एन्देर बअदर? मदनिया। ओन्टा चाला, ओन्टा पद्दन चलाबआ लक्की रई। लेकिन पाँच गो पद्दन चलाबआने वाला ओन्टा मनी आद मदनिया। आदिम हिके मदनिया। आद पाँच ठो पद्दन चलाबई। पाँच ठो पद्दा ही ओन्टा मालिक। है मला? जैसे अक्कुन पाँच ठो प्रखंड ही ओन्टा मालिक वोट लार की तैदर। तैदर का मला? लेकिन निंग्है पुरखर एरा पहले में दिन अपनाचकनर का मा अपनाचकनर? इन्ना मुखिया, पंचायत समिति, वार्ड सदस्य। कै गो मंजर? तीन गो मंजर। पहान, पुजार, महतो रअदर। हाँ? एका बारी पंचायती राज मा रहचा बारी तो आखिर निम्है द्वारा मला चलरआ लिया पद्दा खेप्पा। लेकिन नीम इन्ना एम्है एन्देर नलख हिके, अदिन अख़ना ही जरूरी रई। और अदिन दे अख़आ गे एम 120 ठो पद्दा ही नैगरिन ओन्ने ते जुटचकस का। निम्है अगर एकसन दे ख़ल्ल अगर मुंजरा गे आयो बाचा मला कि लड़ाई मंजा, अगर घाघरा प्रखंड तुरु 120 गो नैगर, एका नैगस मा मनादस आसी एड़पा अगर 120 गो नैगर नीम चइल कालोर, तो आसी मा मनोस? मनोस का मा मनोस? नीम बताबआ बाप बगर, आयो बगर? मनोस। पुजार 120 गो केरका, 25 गो, 127 गो नैगर केरका, 98 गो महतोर केरका। होले मा मनोस? मनोस। एकाने नैगस हिकदस जे मा मनोस? निंग्है कत्था। और अदिन दे निम्है एक मजबूती एम कमआ गे लिक्कदम। ताकि निमा गे कोई दिक्कत मा मनो। निम्है अगर ख़ल्लन भी एकसन धुसकनर मला, तो 120 गो नीम नैगर खाली कालोर, 127 गो नैगर खाली कालोर के नीम अगर घाघरा नू नीम सीओ सिन घेरचकर, तो आसी दिशा पेशाब हुरमी बंद मनो कालो। मनो का मा मनो? इतना बगरा पहान लोग आया और हमको घेर दिया। विधायक से ते कालोर तो आसी भी हवा पानी टाइट मनो कालो। प्रधानमंत्री से बहुत भाषण लदस मला, आस ते कालोर इन्दा बग्गे नैगर मला गुमला जिला ता होरमर अगर एकला मिलकर की चइल केरकर ता, अरे, अरे, का हो गया रे पहान लोग? होरमर ही हवा पानी बंद मनो कालो। निम्है मइय्याँ ताकत रई, आ ताकतन यूज नन्ना ही जरूरी रई। औंगे मने प्रयास नन्ना। इन्ना निम्है बअदर की गरीब रअदम, गरीब एकने रअदर। आ पंडितस चहल पहल रअदस, अतदस कुन्दुरदस दव दव औंगे आसिन अख़दस एन्ने सोचदस, आस बअदस दिन भर, दिन भर, आस इदे तो कच्चा कौड़ी कमाबदस और नाम गे एन्दरा हूँ मला। तेका नास नियर अख़ोर नमन, एन्ने हूँ नेखा नेखा जिया नू बरचा हूँ। निमा हूँ कमाबआ गे जगह रई, नीम हूँ कमाबओर। अगर मान लिया जाए, इवंदा बग्गे आलारिन निम्है ख़द्दर हिकनर, हिकनर का मलनर? इवंदा बग्गे ख़द्दरिन अगर नीम बिरस्पैत उल्ला अगर चाला टोंका होचकर, एक एको रुपया दान ननोर तो 1000 रुपया मनो? मनो का मा मनो? तो आ 1000 ना ख़द्दर गे चिओर। एकाने पंडितस मोटा हेदस अन्ने निमा गे हूँ आद चिअनर। अगर सप्ताह नू निमा गे अगर 100 ख़द्दरिन अगर होचकर पूजा नना गे चाहे कोघारिन, 100 आलर केरर निम्है चाला टोंका नू, 1-1 रुपया दान नंजर तो 100 रुपया मंजा। 2 घंटा नू खाली नीन इज्जके प्रार्थना बिनती नन्तचके अतने नू निंग्है 1-1 रुपया नंजर तभी 100 आलर नू 100 रुपया मंजा। मंजा का मला? तो नीम कहाँ गरीब रअदर? इन्ना लाइन अप खाली नना ना, पैसा निम्है दे अपार रई। अपार रई पैसा। आ पंडितस तो रुका फीट फाट रओर, काहे कि निम्है ड्रेस पंडरू पंडरू रई। आर इगा एन्देर बओन? गेरवा, मतलब पीला, है ना? और निम्है पंडरू पंडरू बकला नियर नीम एथरओ। रोहतासगढ़ नू ईरकर मला, जब आ ओन्टा बेड़रकसी बेद्दा काला लिकर ख़ने कने एथरआ लिकर अदिन, यही दिन अंदर हुई। और नीम बअदर, जैसे दादा बगर बाचर, नीम असन केरकर बाबा, बरचकर ईरकर की, औंदा कोहाँ एरिया रई, है मला, किया आ किला नू एसगान दे निमन हनुमान झंडा एथरा, गड्डका एथरा झंडा, तो इन्ना बरदर की नीम पद्दन एन्देर नमा तेंगदर कि एम केरकम आ पुरखर ही अड्डा नू और असन ई हनुमान झंडा मल्ला। अगर नम्है ईद रअना होले इन्ना खड़ा रओद हकल, रओद हकल का मला? जब कहियो मा रई असन निंग्है चमकारा केरा तो असन मा रओद हकल, औंदा कोहाँ जगह नू।